देखी मुखिया जी, इस साव पटना पढ़े गई वाला आई पटना में वह के फेल क गई बा, तो हमने यह जाने के चाहतनी सो कि आखिर वी फेल काहे भइल बा। अरे चुप मर्दवा, वही बेरा से फेल हो गई कइले बड़ा लोगन। तो हम लोग का पता बा कि आखिर हमार फेल होके के पीछे मकसद का बा। हम फेल अपना खातिर नहीं भइल, अपना देश का कल्याण खातिर भइल बनी, अपना हिंदुस्तान खातिर भइल बनी। सवाऊ तू हमनी के बोका बुझता वा, तू अब फेल भइला से देश के का कल्याण हो सकत हवे? यह तो दूरदृष्टि नइखे तोहनी लोग का आंख में कि हमार इतना बड़ा बलिदान नइखे लौक। अब देखो, हम जब पढ़े जाता नहीं पटना कोचिंग में, तो जाके लड़की महंगा मेकअप लगा के पढ़े आवत रही। आखिर काहे खातिर आखिर वह बेचारी सके यह आशा रहे कि हमरा जैसा लड़का अहिया से तो अपन पढ़ाई लिखाई छोड़ के ओकनी के सुंदरता देखिए सा और सुंदरता के सम्मान करिए सा, गुणगान करिए सा। लेकिन हम का देखतनी कि सारा लड़का अपना अपना पढ़ाई लिखाई में व्यस्त बने सा, कौनो का लड़की सबसे मतलबे नहीं खे। तब हम सोचनी कि देश खातिर अपना पढ़ाई लिखाई के कुर्बानी देवे के समय आ गइल बा, और ओकरा बाद से हम अपन सारा ध्यान पढ़ाई पर से हटा के लड़की सब पर लगा देनी। तो हम लोगन बात के मनबा लोगन, हम रात भर फोन से बतियाइल बनी आ लड़की से मिले का चक्कर में 23 बार पिटाइल बनी। लेकिन हम निस्वार्थ भाव से देश का सेवा में लागले रह गईनी, काहे कि हम जानत रही कि अगर हम लड़की के छोड़ के पढ़ाई लिखाई का फेरम पड़ेम तो हमार देश बर्बाद हो जाई। साव तू लड़की ना पटैता तो देश बर्बाद हो जाई, मतलब साफ हमनी के तू बोके बुझता वाई, मतलब का बोलता। अरे मर्दे अगुताइल काहे बड़ा बतावत नहीं। अब सोचो, अगर हमरा जैसा सारा लड़का लड़की पटावल छोड़ दसो, मतलब कोनो ध्यान ना दसो कि लड़की कितना मेकअप लगा के आइल बिया, तो का एक दिन सारा लड़की मेकअप लगावल छोड़ दिए सो। अगर सारा लड़की मेकअप लगावल छोड़ दिए सो तो देश के करोड़ों दुकानदार मेकअप बेचल छोड़ दिए सो, मतलब ओकनी के दुकान बंद हो जाई। अगर दुकानदार बेचल छोड़ दिए सो तो देश के हजारों कंपनी बनावल छोड़ दिए सो, तो जब कंपनी बनावल छोड़ दी तो देश के लाखों करोड़ों आदमी बेरोजगार हो जाए। तो सोच के देखो कि देश के कितना बड़ा नुकसान हुई। लेकिन उसे तोहने लोग का तो खाली अपन लड़का पास हो जाओ, सेटल हो जाओ, चाहे देश के लाखों करोड़ों आदमी बेरोजगार हो जाओ, देश बर्बाद हो जाओ, तोहन लोग का उससे कोनो मतलब नहीं है। लेकिन हमार सोच इतना घटिया नहीं है कि खाली हम अपना बारे में सोची, हम देश का वो करोड़ों दुकानदार के बारे में सोचे नहीं, हम देश का वो लाखों बेरोजगार के बारे में सोचे नहीं। तब हमरा खुशी होला कि हम अपना देश खातिर फेल भइल बनी। देश खातिर लोग जान तक दे देवेला, तो हम एगो फेल नहीं हो सकत। अगर हमरा फेल भइला से देश का हेतनियों से फायदा होता तो हम एक बार ना 1000 बार फेल होके खातिर तैयार बनी, बार फेल होके खातिर तैयार बनी। वाह बबलो, हमनी के माफ कर दो। हमनी के आंख पर पर्दा पड़ रहा कि तहार इतना बड़ा बलिदान हमनी के ना लौकल। हमरा हिसाब से तोरा प्रधानमंत्री से पुरस्कार मिले के चाहिए, राष्ट्रपति से पुरस्कार मिले के चाहिए, इतना बड़ा काम कइला खातिर। वाह, आ तू तनी सोच समझ के पंचायत बिटरा लोगन, इतना महान लेगा के तुम लोगन बदनाम करे के चाहत रह लोगन। गली गली तेरी लाज जली जियो रे बाहुबली।